सरकार ऊपर आरक्षण के नांव म सब्बो वर्ग ल झुनझुना पकड़ाए के आरोप लगात हुए संजीव पांडे कहिस के मंत्रिमंडल के बैठक म आरक्षण म जेन प्रस्ताव करे गए हे पारित, वो बघेल सरकार के गोलमाल संस्कृति के हे नवा प्रारूप। मोहला मानपुर के मानपुर ब्लॉक म तीन ग्राम पंचायत के दर्जन भर गांव के ग्रामीण मन चुनाव बहिष्कार के करिन ऐलान। सीतागांव, हलोरा अउ हलांजूर तीन ग्राम पंचायत के ग्रामीण नवा तहसील औंधी म शामिल नइ होके मानपुर तहसील म रहना चाहत हे यथावत। उहें, सीतागांव ल ब्लॉक के दर्जा दिए जाए के साथ रखिन कई मांग। नक्सल प्रभावित कांकेर जिला के दुर्गूकोंदल के मेड़ो लाटमरका मार्ग म चलत सड़क निर्माण कार्य म लगे पानी टैंकर म लगिस आगी। आगी लगे के कारण हे अज्ञात। नक्सली घटना के हे आशंका, लेकिन थाना प्रभारी नक्सली घटना ले करिस इनकार। फिलहाल जांच हे जारी। जांजगीर चांपा म अवैध महुआ शराब परिवहन करइया दू आरोपी ल पामगढ़ पुलिस करिस गिरफ्तार। 40 लीटर अवैध कच्चा महुआ शराब बरामद। आरोपी बलदेव सबरिया अउ छोटू सिंह सबरिया दूनों बुंदेला के निवासी। कांकेर भानुप्रतापपुर उपचुनाव के बीच आइस एक बड़का खबर। अम्बेडकराइट पार्टी के कार्यकर्ता मन अपन प्रत्याशी शिवलाल फूडो के अपहरण के लोहतर थाना म करिस शिकायत। कांग्रेस पार्टी ऊपर अपहरण के लगाइस आरोप। कोंडागांव फरसगांव ब्लॉक के ग्राम बंजोड़ा म प्राथमिक शाला कुम्हारपारा छोटे बंजोड़ा के स्कूल म शिक्षक हमेशा रहिथे नशा म चूर। छोटे-छोटे लइकन ऊपर पड़त हे गलत असर। उच्च अधिकारी मन नइ देवत हे ध्यान। छात्र-छात्रा मन के भविष्य के साथ होवत हे खिलवाड़। साइबर गिरोह के 14 युवती रायगढ़ कोर्ट म करिस आत्मसमर्पण। 1 करोड़ ले जादा के ठगी करइया अंतर्राज्यीय गिरोह के गिरफ्तारी के बाद करिन सरेंडर। कोलकाता के कॉल सेंटर म छापा मार रायगढ़ पुलिस आठ युवक अउ 14 युवती ल करिस गिरफ्तार। बिलाईगढ़ विकासखंड अंतर्गत ग्राम पंचायत लिमतरी म महिला ऊपर भालू करिस हमला। नरधा मंडी कना खेत म धान मिसाई कराए गए महिला सरपंच पार्वती साहू भालू के हमला ले गंभीर रूप से होइस घायल। महिला के चेहरा म आए हे गंभीर चोट, अस्पताल म हे भर्ती। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म मध्य प्रदेश के युवक फांसी लगा के करिस खुदकुशी। मध्य प्रदेश शहडोल के सिंहपुर निवासी यथार्थ पांडे गुरु घासीदास सेंट्रल यूनिवर्सिटी म बीए एलएलबी के करत रहिस पढ़ाई। दोस्त मन ले विवाद होए के बाद उठाइस ये कदम।